सफर के अगर असली मजा लेना हे, त तोला बस म घूमे बर पड़ही, बस म आना जाना करे बर पड़ही। ये बात ला मैं ये पाय के कहत हंव, काबर कि बस के जेन सुविधा होथे, वो सबसे बड़े चीज तो ये हवय कि लोगन मन से एक मिले के जरिया बन जथे और दूसरा अगल बगल ला देखे के समय मिल जथे। त संगवारी हो, आप मन ला का पता हवय कि हमर छत्तीसगढ़ म सबसे फेमस बस, नामी बस और अच्छा सुविधा वाले बस कौन कौन से हरे? नहीं पता। त चलो, आप मन ला हमन बताबो, वीडियो म पूरा बने रहो, जेकर से आप मन ला जानकारी मिल सकय कि हमर छत्तीसगढ़ म कौन कौन से बस सबसे चर्चित म हवय, नामी हवय। और नए हो तो भाई, चैनल ला सब्सक्राइब कर लूहू, फॉलो कर लूहू, काबर कि आप मन के सपोर्ट के हमला बहुत जरूरत हवय। एखर वजह से और नवा नवा जानकारी आप तक पहुंच सकय, तेखर वजह से। त संगवारी हो, आप मन ला मैं बताना चाहता हूँ, हमर छत्तीसगढ़ म बस के जेन सुविधा हवय, वो हर जगह अब धीरे धीरे पहुंचे के शुरू हो चुके हे और कुछ कुछ क्षेत्र म पहुंच चुके हे घलो। मगर कुछ ही ऐसे क्षेत्र बचे हे हमर छत्तीसगढ़ म, जहां बस के सुविधा थोड़ा से 2-4 किलोमीटर के अंतराल म असुविधा हे, मगर हर क्षेत्र म पहुंच चुके हे। मगर एक ठे अउ बात हवय, अगर अचानचकरी पहिली कोनो गांव म बस अगर पहुंच जाए, त पूरा गांव भर के मन वो बस ला देखे बर आवय, काबर कि हमर गांव म बस आए हे गा, एखर पाय के। ऐसे कहिके एकदम हर एक लोगन से गोठियाय ल धर लय, अउ अगल बगल ला देखे ल धर लय। मगर आज के समय म, आज के डेट म हर गांव म अब बस पहुंचे ल धर ली धीरे धीरे, और धीरे धीरे पूरा सुविधा लोगन मन तक के पहुंचत हे। मगर संगवारी हो, आप मन ला चला बताना चाहत हन हमर छत्तीसगढ़ के सबसे फेमस बस ट्रेवल्स के बारे म। तो सबसे फेमस बस ट्रेवल्स के नाम हे संगवारी हो, पहली नंबर म वो हवय महेंद्र ट्रेवल्स, दूसरा नंबर म आथे हंस ट्रेवल्स और तीसरा नंबर म आथे संगवारी हो, वो हवय कांकेर, नाम तो सुने होहा। चौथा नंबर म आथे संगवारी हो मनीष ट्रेवल्स और पांचवा नंबर म आथे दुबे ट्रेवल्स और छठवां नंबर म आथे न्यू रॉयल ट्रेवल्स। ये रहिस हे हमर छत्तीसगढ़ के सबसे फेमस, सबसे नामी और सबसे सुविधा देने वाला बस ट्रेवल्स, जो कि यह विकिमीडिया के अनुसार से आप मन ला मैं बतात हूँ। मगर संगवारी हो, का आप मन के क्षेत्र म कौन से बस चलथे, कौन से बस म आप मन चढ़े हवव, ये सब ला आप मन कमेंट म बताहू। और मोर क्षेत्र म भाई सबसे ज्यादा धनी ट्रेवल्स चलथे, सबसे अच्छा सुविधा, सबसे सरल और सबसे एकदम आसान। और एक हवय रेम्बो, जो सुबह सुबह चलथे, दंदन दंदन सीधा रायपुर, जिहां जाना है तिहां पहुंचा देथे। त आप मन ला कमेंट म बताना है कि आप मन के क्षेत्र म कौन से अच्छा बस सुविधा देथे, का नाम हवय। और दूसरा चीज, जेन मैं नाम बताए हंव, तेन बस ला आप मन जानथा कि नहीं जाना, और ये बस म चढ़े हो कि नहीं चढ़े हो कभू, तेन ला। त ओतका म फिर भाई, जानकारी कैसे लगिस, एला जरूर कमेंट म एक बार कम से कम बताना है।